जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा होखब। आज हम बात करे वाला बानी आस्था सिंह के शादी के लेके। सबसे पहले बात करब भैया कि बहुत लोग ई कहता कि आस्था सिंह एक बाइक शादी कर लेली। आस्था सिंह आखिर का सोचली कि रउआ सबके पूरा भोजपुरी इंडस्ट्री के माहौल पते हुई काहे कि आस्था सिंह के भोजपुरी इंडस्ट्री में लियावे वाला और केहू ना पावर स्टार पवन सिंह बाड़े। अब पवन सिंह शादी में ना गए उससे भी बहुत सारा लोग और अलग तरीका से कंट्रोवर्सी भी बनावता। तो वीडियो में बनल रही एक बात पर चर्चा हुई। सबसे पहले बात करब भैया शादी में के गए हुए। तो शादी में दीपक सिंह भी गए रुअन। दीपक भैया जौन पूर्व पावर स्टार पवन सिंह के मैनेजर रहे, पवन सिंह के बड़ भाई के किरदार हर जगह निभावत रहे, साथे रहत रहे। ए बड़ा कुछ खटपट बा जौना के वजह से दोनों लोग अलग अलग बा। उहो गए रुअन। साथ में अरविंद अकेला, कल्लू, समर सिंह, तमाम भोजपुरी के हीरोइन लोग, सारा लोग गए हुए। लेकिन सबसे मतलब सवाल ई बा कि जे भोजपुरी इंडस्ट्री में लियाइल जेकरा वजह से आस्था सिंह के हमनी के आज जानत अनिसन, जेकरा वजह से आस्था सिंह के पहचान मिलल, आखिर पावर स्टार पवन सिंह काहे ना गए रुअन। ओकरा बाद ए बार आप हाल ही फिलहाल आज से 10 दिन पहले खेसारी लाल यादव के साथे एगो होली गीत आए रहा आस्था सिंह के। तो खेसारी लाल यादव भी ओ जी ना पहुँच रुअन। पूरा बात कल जाए। सबसे पहले बात करब कि खेसारी लाल यादव कोनो काम में चाहे कोनो फिल्म में बिजी रहुअन, ऐसा अपडेट आ रहा बा। ऐसे खेसारी भैया ना गवन। लेकिन पवन सिंह हाल ही फिलहाल यानी एक दिन पहले छपरा में प्रोग्राम कवन सुधीर भैया के घरे भी गए रुअन। तो अगर पवन सिंह बहुत लोग कहते जे चाहते तो वो जी जा सकत रहन, वो जी अटेंड कर सकत रहन इनकर शादी, आखिर काहे ना कौन। तो सबसे पहले एगो बात हम बता दी तार लोग के भाई कि में कंट्रोवर्सी करे वाला कोनो बात नहीं है। कोनो बात ऐसे नहीं है कि आस्था सिंह जौना बेरा सूर्यवंशम फिल्म शूट करते रही, वही बेरा कोनो मीडिया वाला पूछले रहे कि आप बताइए क्या आप प्यार किए हैं, या आपका प्यार है, या आपका शादी होने वाला है कि हो गया है। तो उस साफ कहले रही कि नहीं, मेरे घर वालों के मर्जी से मेरा शादी सब फिट है और मैं उन्हीं से प्यार करती हूँ और उन्हीं से शादी करूँगी। तो भाई ये बहुत बड़का कंट्रोवर्सी वाला बात नहीं है। इस बात नहीं है कि पवन सिंह एज ए एक्टर यानी सिर्फ एक्टर के वजह से, एक्ट्रेस के वजह से काम दिले रहे, काम करैले रहे। एगो बेहतरीन एक्ट्रेस है आस्था सिंह, एमें नो डाउट, एमें कोनो डाउट नहीं है। काहे कि बहुत ही बेहतरीन जौन बा कि अपन हर जगह निभावेली जौन भी उनकर कैरेक्टर रहेला। बाकी बात करब पवन सिंह के, तो पवन भैया मन मौलस्ता आदमी हवन, मन एकदम मन के राजा आदमी हवन, हमेशा मस्त व्यस्त रहे वाला आदमी हो। तो थोड़ा सा पवन भैया के बिजी शेड्यूल ऐसे बा कि तार लोग के पता होई कि जमशेदपुर में पावर स्टार पवन सिंह के फिल्म शूट होता शाहबाद में। तो सारा लोग कहता है शाहबाद फिल्म के शूटिंग में बड़ा। तो देखिए बता दी हम लोग के कि पवन सिंह इतना बहुत किचिर पिचिर पवन सिंह के ई ना रहेला। काहे कि वो सबके पता होई कि जौन बेरा आदिशक्ति के मैनेजर मनोज मिश्रा के शादी रहे, पावर स्टार पवन सिंह गई रहे, कायदे रूप से तिलक उलक चढ़ल जी, पवन सिंह बैठल भी रहे। तो पवन सिंह हवन, पवन सिंह राजा आदमी हवन। बात करब आस्था सिंह के, तो आस्था सिंह के शादी शुभम सिंह से भइल बा। आस्था सिंह हमेशा खुश रहस, मस्त रहस, व्यस्त रहस, ये दुआ बा। लेकिन बहुत लोग के इहो सवाल बा कि भैया आस्था सिंह फिर से भोजपुरी इंडस्ट्री में काम करिहन कि ना करिहन। हम कहीं देखिए एक और बात हम बता दी कि शादी जब फिट रहे तब शादी काम कैले रही, तो एकदम चिंता निफिक्र रहलो। काहे कि आस्था सिंह काम करिए भोजपुरी इंडस्ट्री में, आ भोजपुरी इंडस्ट्री में बहुत बड़ा काम करिए। एक अपडेट भी बहुत जल्दी आस्था सिंह अपना माध्यम से भी दी हैं। अगर हमनी सन के कोनो अपडेट मिली तो हमनी के रउआ लोग के अपडेट जरूर देम सन। बाकी ये कहब कि आस्था सिंह शादी कर ली, पवन भैया फिल्म शूट कर रहा बड़े शाहबाद, भोजपुरी इंडस्ट्री के पूरा एकदम गम भइल बा। एबरा खेसारी लाल यादव के भी एगो गाना आइल बा केहू डेरवावता, जाकर वह सब देख ली। बाकी वीडियो के शेयर करी। पवन सिंह के कब तक ले होली गाना के पोस्टर आवता ओकरो इंतजार बा। बाकी मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।